ई प्रार्थना सभा के आयोजक चितरंजन उराँव धर्म बाबा, धर्म गुरु भी हिकदस, धर्म बाबा भी। तो और ओंगोन एंग्है सोस जिया तरली होरमारिन जय धर्मेस। मुख्य अतिथि मंगू बाबा और आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अध्यक्ष, इसन उपस्थित मंजका बढ़िया पद्धति सुखू बाबस। इन्ना एन्देर खुशी की बात हिके, ई प्रार्थना सभा, अगर ई प्रार्थना सभा मल रहचा होले नाम एकजुट मल मनत पहें। इच्छा इच्छा ती बरोत की इसन भाई बहिन छोटे छोटे ख़द्द ख़र्रा होरमत मिलके रअदत। अगर ई प्रार्थना सभा मल रहचका तो इसन नाम मल बरोत पहें। इन्ना प्रार्थना सभा गही ई कोंदो पद्दा नू बरचका एंग्है आयो बाबा भाई बहिन, एन्दा खुशी की बात हको। तो इन्ना एन बाचोन, एन्ने भुरमी पद्दा नू नाम प्रार्थना सभा उइयोत और एकजुट जरूर मनोत। धर्म करम की बात नू नाम बहुत कम जुटरदत और एकसानुम अरखी झरा रई असन बहुत जल्दी ख़द्द ख़र्रा आयो बाबा छोटे छोटे होरमर जेतम भीड़, बहुत कोहा भीड़ मनी, लेकिन धर्म की बारे नू गुचा बओय होले बहुत कम जुटुरदत। एन्देरगे नम्है सोच विचार और नम्है सोच की कमी, बुद्धि की कमी रई। तो नमा गे सोचना सीखना भी बहुत जरूरी रई। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, इन्ना नाम एकसन बेड़रकत इन्ना नाम धर्मन बल्ला लगदत, कर्मन हूँ बल्ला लगदत, छितिर बितिर मंजकत रअदत। तो इन्ना चाला टोंका नम्है आदिवासी सत प्रकृति सरना धरम चाला टोंका नम्है ईश्वरीय विश्वविद्यालय को चाला टोंका नू चाला आयो धर्मेस बाबस, चाला टोंका नू चाला आयो नम्है धर्मेस बाबस। और नम्है कुँड़ुख़ भइयर होरमर चाला टोंका बरे। और चाला टोंका नू चाला आयो धर्मेस बाबस नमन परतादस। इदिम नम्है असली पढ़ाई हको। तो हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगर, चाला टोंका जरूर नाम बरे और चाला टोंका नू एडमिशन होए। स्कूल नू गा छोटे छोटे ख़द्दारिन एडमिशन नन्दत, नम्है बेटा बेटीरिन एडमिशन नन्दत, लेकिन चाला टोंका नू होरमर गही एडमिशन नन्ना गही जरूरत रई। ई चाला टोंका नू चाला आयो हुरमी बुद्धि ची, हुरमी चीजन इन्ना नमा गे ची। एसानुम कालोर एसान हूँ सुख शांति मा ख़क्खरो नमा गे। गिरजा कालोर, मंदिर कालोर, मस्जिद कालोर, गुरुदेव कालोर, एकसानुम कालोर, एकसन हूँ सुख शांति नमा गे मा ख़क्खरो। और ई चाला टोंका नू बरे, और कुक्कन पटके की चाला आयो हेद्दे, जरूर इन्ना चाला आयो नम्है कत्थन मेनो, और नमा गे एन्दरा चिओ, सुख और शांति चिओ। और जे भी सोचदत अदिन पूरा ननी जरूर। एंग्है भी इन्ना दुख तकलीफ रहचा हे एंग्है आयो बाबा भाई बहिन। एंग्है भैंस इन्ना एका लेखे खइनुम काला लगिया, एंगा गे कुछ पता मा लग्गा लगिया। रोज दिना बुसु चिआ लगियन, रोज दिना अम्म चिआ लगियन। लेकिन भी एंग्है भैंस एन्देरगे खइनुम काला लगिया। लेकिन एंग्है धरम बाबा इन्ना चितरंजन उराँव ईस एंगन तिंगियस, एकलगे तिंगियस अन्ने नंजान, 3 दिन नंजान, 3 दिन नू एंग्है भैंस ओन्ना मोख़ना एकदम शुरू नंजा चिच्चा और काया लगिया आद भी तंग्है रूप नू ओन्दरा चिच्चा। से ले एंग्है आयो बाबा भाई बहिन बआ चाहेन, चाला टोंका नू जरूर जितना भी रअदय होरमय भी एकदम सप्ताह नू 6 दिन नलख नने और उन्दुल जरूर चाला टोंका कले और इन्ना चाला टोंका नू नाम एडमिशन होए। चाला टोंका नू चाला आयो बरे बार की लोल्हा चोल्हा नना लगी, लेकिन नाम मल अख़दत। चाला टोंका नम्है ईश्वरीय विश्वविद्यालय हिके। चाला टोंका नू चाला आयो धर्मेस बबस पढ़तादस। ई पढ़ाई दिम असली पढ़ाई हिके। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, खेबदा नोड़े और दिमाग नू उइये और सोचन बदले चे। ई दिमाग नू जो गलत सोच रई, अदिन ओथरे चे, ओथरे के हेब्बे चे, तरकुटी नने चे। और चाला आयो गही पढ़ाई खोपड़ी नू, दिमाग नू उइये, ताकि आने वाला दिन नू, भविष्य नू, नमा गे काम चो, ख़द्द ख़र्रा गे काम चो, पीढ़ी बे पीढ़ी नाम कालो। भाई बहिन, चाला टोंका धर्मेस गही ईश्वरीय विश्वविद्यालय हिके, और ई ईश्वरीय विश्वविद्यालय नू होरमय बरे, ईश्वरीय विश्वविद्यालय नू बरे और धर्मन नम्है मजबूत नने। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, चितरंजन बबस तिंगियस और इन्ना एदा लगदस। ई चितरंजन बबस इन्ना पद्दा पद्दा चाला चाला कालर की समाज गही कत्थन, धर्म गही कत्थन तेंगा लगदस। तो इन्ना चितरंजन बबस भी संगे नमा गे एका लेखे इन्ना गुरु बिनो विद्या बअनय। बाप रे, गुरु बिनो विद्या, बाप रे के लूटल जाएला। अइच गुरु नहीं रहतो, तो चेला कहाँ से रहतो? इन्ना गुरु भी गुर बनी काली, और चेला चीनी बनी काली, तो इन्ना नमा गे गुरु मा बनना, नमा गे चेला चीनी बनना। एकदम तेज इन्ना ओन्टा धर्म गुरु, इन्ना पद्दा पद्दा नू 1000 गो धर्म गुरु मनना चाही। तब नम्है समाज आगे बढ़तो, माले तो नम्है खितर कुमरो, नाम इन्ना छितिर और बितिर मनर की नन्ना नन्ना धर्मन सोचा लगदत। ये काम दाव तेंगोय, लेकिन नेहू मेन्ने वाला मल्लय, लेकिन मल मेनोर, मल मेनोर, लेकिन समाज गही कत्थन तेंगनन मल अम्बोन। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, समाज गही डहरे एदनन मल अम्बो। हे चाला आयो, इन्ना भिखराम बाबा गर इन्ना समाज गही डहरेन एदर की अपन रस्ता एरर। लेकिन इन्ना अन्ने इन्ना अदिगही उतरन दी नाम भी तिंगनुम कालोत और ईदनुम कालोत। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, इन्ना नाम समाज गही कत्थन मेना बरदत, मेन्दत की कादत एड़पा, लेकिन भुलुदत कादत। नमा गे दिमाग नू इन्ना है कि अकय चाड़ रई, अकय जरूरत रई। ते एंग्है चितरंजन बाबा इन्ना धर्म गुरु इन्ना राजी राजी काला की, देश दुनिया काला की इन्ना कुल कीड़ा अम्बोन का अम्बर की इन्ना अपन समाज, अपन खतरी इन्ना, समाज गही खतरी, एन्दा कोड़े ईस गही घर कीड़ा रई का, होरमत गही कीड़ा रई इन्ना समाज गही। इन्ना एवंदा देश गही सेवा नंजस, और अक्कुन इन्ना समाज गही सेवा नना लगदस। तो हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, इन्ना चाला टोंका होरमय बरे, और चाला टोंका नू होरमर एडमिशन होए। होओर का मा होओर, होओर का मा होओर चाला टोंका नू एडमिशन? एवंदा आलय होओर, नीम होओर का भइयो, निमा गे दव मा लग्गा लगी का? तो इन्ना होरमर चाला टोंका बरए, और होरमर इन्ना चाला अयो गही महिमा, चाला अयो गही रूप इन्ना नमा गे होना रई, तो इन्ना नाम एन्देर मुश्किल और संघर्ष ती इन्ना मानव जनम होदत, और नाम मानव जनम इन्ना चाला अयो सृष्टि चिचकी रई। तो इन्ना नमा सोचना और समझना भी एन्दा बात हिके, ती नाम सोचोत, एन्दा संघर्ष नू इन्ना मनवा जनम चिचकी रई। तो इन्ना ई कोंदो पद्दा नू एन्दा सुंदर लग्गा लगी रई। हे एंग्है बाबा भाई बहिन बगरो, ओक्कोत ना ख़क्खोत, कुद्दोत ना बेद्दोत। बाबा एकोत ना तोकोत। इन्ना कुद्दोत ना बेद्दोत। एकना दिम तोकना और कत्था दिम डंडी, इन्ना डंडी इदिनुम बओय होले रागे धरोय होले डंडी मनी, और कत्था कछनखरोय होले कत्था मनी। एकल से बई, एकल की डंडी बई। एकना तोक कत्था दिम डंडी, हरे भैया एकना तोक रे, हरे भैया एकना तोक। ओक्के तरा होरमय ताली भगा के अमके चिआ, झुमेर मल्ला बेचना। हाँ, एक कत्था दिम डंडी, एकना दिम तोकना। अरे भैया, एकना तोक सुना, अरे भैया, एकना तोक। तो इन्ना एकना दिम तोकना, कत्था दिम डंडी। तो इन्ना रागे धरोय की पाड़े होले डंडी मनी, और आदिनुम कत्था कछनखरोय होले कत्था मनी। तो इन्ना नम्है कुँड़ुख़ भइयोर सोचा और नम्है समाजन और नम्है धर्मन मजबूत नना गे एका लेखे इन्ना चितरंजन बाबस इन्ना सोचा लक्कर रअदस, चिमटी तो, चिमटी इन्ना लाइन लग्गी की काली ओन्टा अगुवा रई। और पीछे पीछे एवंदा लग्गे चिमटी ढेर लग्गी की काली। तो इन्ना ईस एन्दरा चिमटी हिकदस, ईस पछे पछे नम्है काना हिके। काब का मला? तो हे एंग्है अयो बाबा भाई बहिन, होरमय अपन अपन पहचान चाला अयोन अपन चाली नू जरूर खड़ा नने। होरमय सरना झंडा खड़ा नने। और इन्ना नम्है समाजन मजबूत ननोत। पद्दा पद्दा नू चाला अयो झंडा गही रूप नू चइल बरचा। अक्कुन ई धर्म बहिन गही एड़पा नू ईर यान कोरचान की सचमुच नू चाला अयो ताखरा लक्की रई। कोरके होरमय और एरके और अदी ती नीम आशीर्वाद होके, जे भी नीम सोचका की बरचका रअदय, आ मनोकामना जरूर पूरा मनो। हे एंग्है अयो बाबा भाई बहिन, एन निमन बाचा लगे, जरूर कोरके और एरके असन नीम गोड़ लगके के भई चइल कालके, तो जरूर निम्है मनोकामना और नेखय भी दुख और तकलीफ रई, आद भी ठीक मनो कालो। हे भाई बाबा, भाई बहिन, और भी बहिन वगैरह नहीं, तो एन इतने एंग्है वक्तन बार की अंत नना लगेन। और